नाज़रीन हलो त हली ॾिसूं कहिड़ा सितारा लखपति बणिजी रहिया आहिनि। विर्गो सुंबला लखपति सितारो ही छाजे करे लखपति में अची रहियो आहे। जीअं त नाए घर जो एक्टिवेट थियणु क़िस्मत बि हिननि जो भरपूर साथ ॾेई रही आहे। भरपूर पैसो कमाईंदे नज़र ईंदा, पर 12हें घर जो एक्टिवेट थियणु बेतहाशा ख़र्चा कंदा रहंदा, बिला वजह जा ख़र्चा थींदा, ॿाहिरि जे मुल्क वञण जो दोहरो थींदो ऐं ॿाहिरि जे मुल्क जा रस्ता त खुलंदा, ॿाहिरि वञी कमाईंदा, जॉब बिज़नेस कंदा, सुठो पैसो ठाहींदा या ऑनलाइन बिज़नेस कंदा, ॿाहिरि सां जुड़ियल को कंप्यूटर या IT जो कमु कंदा, ॿाहिरि जो भरपूर पैसो समेटींदा, पर ख़र्चा तमामु घणा करे वेंदा। एतिरा घणा ख़र्चा कंदा जो क़िस्मत बि साथ न ॾेई सघंदी ऐं नुक़साननि जे तरफ़ वेंदा। कर्ज़नि जो पाण ते बर्डन आणे छॾींदा, जल्दबाज़ीअ जा फ़ैसिला करे विझणु, बग़ैर सोचे सम्झी, बग़ैर प्लान जोड़े, कंहिं ते अंधो एतमाद कंदे पंहिंजा सीक्रेट ॿुधाए छॾणु, मतिलबु 2 हथ कटे ॾेई छॾणु, जेको बाद में तव्हांजे लाइ उहो ई बंदो नेगेटिवली यूज़ कंदो ऐं तव्हांखे तमामु वॾो नुक़सानु पहुचाईंदो। पर जेकॾहिं 4 सालनि में पाण खे महफ़ूज़ रखंदा, कंहिं ते एतमाद न कंदा ऐं ख़र्चनि ते बि कंट्रोल करे विझंदा त करोड़पतीअ में अची सघंदा। पर जेकॾहिं तव्हां वधीक ख़र्च कंदा, ॿियनि खे सीक्रेट ॿुधाईंदा, अंधो एतमाद कंदा त वॾे नुक़सान में हलिया वेंदा ऐं परेशानियुनि में अची वेंदा। पैसनि जो ज़्यान घणो थींदो ऐं सेव घटि कंदा, ख़र्चा तमामु घणो तंग कंदा, जल्दबाज़ीअ में कंहिंखे उधार ॾेई पंहिंजा पैसा फासाए छॾींदा, किथे बिल्डर्स वटि पैसा ॾींदा, उहे खाइजी वेंदा, इन्वेस्टमेंट कंदा, उहा बि ॿुॾी वञण जो ख़ुदशो आहे। बैरूनी मुल्क जे पैसे जो रुकिजी वञणु, पेमेंट जो न अचणु, पार्टनर खां पैसा रिलीज़ न थियणु, अहिड़ा मामला पेश ईंदा। पैसे जो स्टेक थियण जो इम्कान आहे। चोरी चकारी ऐं डकैती पेश थी सघे थी। ध्यान सां रहणो हूंदो। 4 सालनि में तव्हांखे गुस्सो ईंदो, कम्युनिकेशन में गड़बड़ ईंदी, रिश्तनि खे कंट्रोल न कंदा ऐं बिगाड़े वेहंदा। जल्दबाज़ीअ जा फ़ैसिला वठण खां जेकॾहिं एहतियात कंदा, बिला वजह जा कर्ज़ न खणंदा ऐं पुराणा कर्ज़ा वापसि करे वेंदा त बहितरी अची वेंदी ऐं उधार ॾेई फासाइण खां बचंदा त अहिड़ियुनि शयुनि ते एहतियात कंदा त करोड़पतीअ में शामिलु थी सघंदा ऐं पैसा जमा कंदा, वधाए सघंदा। क़िस्मत पूरी तरह साथ ॾींदी। जेकॾहिं जल्दबाज़ी में पैसो किथे इन्वेस्टमेंट करण खां बचंदा, कंट्रोल कंदा, ख़र्चनि खे कंट्रोल कंदा त तेज़ तरीन दौलत कमाईंदे नज़र ईंदा। सुठी जॻह जॉब करणु, तरक़ी करे अॻिते वधंदा, हिननि लाइ मुमकिन थी वेंदो। कैंसर सरतान लखपति सितारनि में शामिलु थियण वारो आहे। हिननि 4 सालनि में इमोशनल ऐं सेंसिटिव रहणु ऐं जज़्बाती फ़ैसिला करणु तमामु घणा ख़तरनाक साबित थींदा। जज़्बात खे थोरो साइड ते रखे रियलिस्टिक प्रैक्टिकल थियणो पवंदो। कारोबार में रिस्क वठंदा, तॾहिं वञी कारोबार में सुठो पैसो कमाए सघंदा। सेविंग या इन्वेस्टमेंट करणु मुमकिन थींदो। तेज़ तरीन दौलत कमाईंदे नज़र ईंदा। अहिड़ा मौक़ा बि मिलंदा, केरु चवंदो मूं हिते पैसो लॻायो आहे, तव्हां बि लॻायो। ईअं ॿियनि जे चवण ते हली धोखो थी सघे थो। ॿियनि जे चवण ते जल्दबाज़ीअ जा फ़ैसिला करे पैसो लॻाए वेहंदा, जिते वॾो नुक़सानु थी वेंदो। किथे बिल्डर्स में पैसो फासाए विझंदा, जल्दबाज़ीअ में बैरूनी मुल्क जे कारोबार में पैसो लॻाईंदा, उहो कारोबार स्टिक थी वेंदो। अहिड़ा मामला बि थी वेंदा जंहिंसां नुक़सानु थींदो। बग़ैर जांच कंदे पैसो लॻाए वेहंदा, पंहिंजे अज़ीज़नि में उधार ॾेई पैसो फासाए वेहंदा, अहिड़ो बर्डन खणी वेहंदा। इहो ई पैसो तव्हां कंहिं सुठी जॻह ते लॻाए मल्टीप्लाई करे सघंदा। अज़ीज़ रिश्तेदार दोस्त जंहिं ते अंधो एतमाद कंदा, जेके तव्हां ते पोयां वार कंदा, त अहिड़नि दोस्तनि अज़ीज़नि खां होशियारु रहणो पवंदो ऐं 4 सालनि में तव्हां ॼाणे वेंदा त केरु सॼणु आहे ऐं केरु दुश्मन। जल्दबाज़ी, ज़िद, अंधो एतमाद, गुस्से में कम्युनिकेशन में गड़बड़ करे वेहंदा। कोशिशि करियो ज़िद चिड़ खां पाण खे कंट्रोल में आणिजो। ख़र्च में इज़ाफ़ो कंदा, जेके शयूं पोइ वठण वारियूं ज़िद करे पहिरियां ई वठणु, बिला वजह जा ख़र्चा करणु, बग़ैर सोची सम्झी ख़र्चनि करण सां
चइनि सालनि में पाण ते बर्डन विझी छॾींदा। पर जेकॾहिं तव्हां ख़र्चनि ते कंट्रोल कंदा, कंहिंखे पंहिंजा सीक्रेट न ॿुधायो ऐं हर कंहिं ते एतमाद न कंदा, कंहिंखे उधार न ॾींदा, त पोइ काफ़ी शयूं बदिलजंदे ॾिसंदा। पंहिंजे ख़र्चनि ते, ज़िद ते, जज़्बात ते कंट्रोल करणु तव्हां लाइ काफ़ी रस्ता हमवार कंदो ऐं बहितर थींदे नज़र ईंदा। काफ़ी सम्झ ईंदी, छाकाणि त हिते तव्हांजी अकुलाणी ताक़त खे झटको लॻी सघे थो। अकुलाणी ताक़त घटिजी वेंदी, फ़ैसिला वठण में मसइला पेश ईंदा, जल्दबाज़ी में ग़लति फ़ैसिला वठी वेंदा। पर जेकॾहिं थोरो एहतियात कंदा, कंहिं बुज़ुर्गनि खे मशवरे में फ़ैसिलनि में शामिल कंदा, त बहितर पोज़ीशन ठाहींदे नज़र ईंदा ऐं सुठो पैसो कमाईंदा ऐं सेविंग करणु, इन्वेस्टमेंट करण में कामयाबी मिली सघंदी।